मधु पियाला पिया टूटी, मधु पियाला पिया टूटी, सपना था बेनूर, तू छा जानी, तू छा जानी। वाह नहीं, वाह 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 वाह। अस्सलाम दोस्तों, भले मेहरान स्टूडियो में आज होर साले बबर पंहिंजी पूरी टीम है समय तव्हांखे सलाम पेश करे तो उम्मीद आहे ख़ुशि हूंदा आबाद हूंदा। दोस्तों अॼु असां मौजूदु आहियूं सिंध जे ख़ूबसूरत शहर टंडवादम में। टंडवादम शहर यकीनन कई ख़ूबसूरत हवालनि सां सुञातो वञे थो ऐं हिते जा माण्हू ख़ूबसूरत शाइर, अदीब, फ़नकार, उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे हवाले सां सुञातो वञे थो ऐं उनखां अलावा ॿिया कई शख़्सियतूं हिन शहर में जनम वठी चुकियूं आहिनि ऐं हिन शहर जा पंहिंजा ई ख़ूबसूरत रंग ऐं फितरी रंग मौजूदु आहिनि। अॼु असां हिकिड़ी जंहिं शख़्सियत सां तव्हांजी मुलाक़ात करण लाइ पहुता आहियूं, उहे अॼोकी असांजी महिमान शख़्सियत जेके आहिनि उहे इंतिहाई ख़ूबसूरत शाइर बि आहिनि, ख़ूबसूरत तबियत जा मालिक बि आहिनि। ऐं उनखां पहिरीं सभ खां पहिरीं त संदसि जे लाइ दुआ गो आहियां त पाण तमामु हिकिड़ी वॾी ब्लड कैंसर जहिड़ी बीमारीअ सां हिन वक़्तु जंग करे रहिया आहिनि ऐं अलाह साईं हुनखे शफ़ा ॾे ऐं उन्हनि खे पंहिंजे हिफ़्ज़ो-मान में रखे। अॼु असांखे टाइम ॾिनो अथनि, अचो तव्हांजी हुन सां मुलाक़ात करायूं। अॼोकी साईं शख़्सियत आहिनि मोहतरम जनाब गुल हसन लाखो साहिबु। अस्सलाम वालेकुम साईं गुल हसन साईं वालेकुम। साईं, ख़ुशि वेठा आहियो? सर महिरबानी, तव्हां ॿुधायो ठीकु आहियो? सभु ख़ैर? महिरबानी साईं, तव्हांजी लख महिरबानियूं, तव्हां असांखे टाइम ॾिनो। ऐं सभ खां पहिरीं त दुआगो आहियां त अलाह साईं तव्हांखे सिहत कामिला अता फरमाए ऐं अवां यकीनन हिकिड़े वॾे तमामु वॾी बीमारीअ सां जंग करे अलाह साईं तव्हांखे नई ज़िंदगी ॾिनी आहे। असीं तव्हांजे लाइ दुआ घुरियूं। आमीन। साईं गुल हसन नाज़रीन सां पंहिंजो मुकमल तारीफ़ कराईंदा। अदा, मुंहिंजो नालो गुल हसन लाखो आहे ऐं मुंहिंजो जनम ॻोठ नऊं दलोर हाजी अहमद लाखो में 4 फरवरी 1961 ते थियो आहे ऐं मुंहिंजी शुरूआती तइलीम बि ॻोठ नऊं दलोर जे प्राइमरी स्कूल मां थी आहे ऐं उतां खां पोइ मूं मैट्रिक जेको आहे असां गवर्नमेंट हाई स्कूल शहदादपुर मां कई आहे। इंटर जेका आहे असां मूं न्यू अलीगढ़ गवर्नमेंट डिग्री कॉलेज टंडवादम मां कई आहे। उनखां पोइ सिंध यूनिवर्सिटी मां मूं मास्टर कई आहे सोशियोलॉजी में ऐं सिंधला कॉलेज मां मूं LLB कई आहे। वाह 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 वाह, तमामु बहितरीनु। साईं गुल हसन, भला जीअं त तव्हांजो कमु सॼो सर्विस रेलवे डिपार्टमेंट में रही ऐं पोइ भला हीअ अदब जी तरफ़ कॾहिं कीअं शुरूआति थी? असल में साईं अर्ज़ु इहा आहे त शाइर ऐं अदीब जेके आहिनि या जेके आर्टिस्ट आहिनि जेके एस्थेटिक आर्ट सां वाबस्ता माण्हू आहिनि, आउं सम्झंदो आहियां त उहो बाय बर्थ ई उन्हनि में हिकिड़ी जीन शामिलु हूंदी आहे जेका इल्मु, अदब, लिटरेचर, राग, मौसीक़ी, मुसवरी, संतराशी इन्हनि तरफ़ उन्हनि खे थी करे उहे बाय बर्थ हिकिड़ा आर्टिस्ट हूंदा आहिनि। त ईअं ई मुंहिंजो जेको आहे त शुरूआति जॾहिं प्राइमरी में पढ़ंदो हुउसि त असांजे प्राइमरी स्कूल में हिकिड़ी वॾी काठ जी पेती जेका लाइब्रेरी हुई उहा। त मूंखे शुरू खां ई किताबनि पढ़ण जो शौक़ु हो त मुंहिंजी दिलचस्पी खे ॾिसी मुंहिंजे उस्ताद जेको आहे अलाह खे जन्नत नसीब करे उस्ताद मीर ख़ान मशहूरी उन मूंखे चाबी ॾेई छॾियूं त बाबा हीअ किताब तूं पढ़ ऐं शागिर्दनि खे पढ़ाए। त उतां ई खां प्राइमरी मां ई जेको आहे सो असां इल्मु अदब पढ़णु शुरू कयो ऐं उतां ई हिकिड़ी शुरूआति थी ऐं हुन सॼी लाइब्रेरी में ख़ासि तौर ते सिंधी अदबी बोर्ड जा किताब हुआ, ॿाराणा हुआ, ॿिया बि इलाही किताब हुआ जेके असां पढ़िया। पहिरियों किताबु ख़लील जिब्रान जो बि हुन मौजूदु हो, फज़ल सम्राटियूं, उहो असां पढ़ियो। मंसूर वैरागी साहिब जो हिकिड़ो किताबु हो ॾाढो, शामो सहर ॾाढो ख़ूबसूरत, ॿिया बि इलाही किताब जेके पढ़ियासीं ऐं ईअं ई इल्मु अदब जी शुरूआति जेको आहे सो ईअं सम्झो त प्राइमरी खां ई मूं कई आहे। वाह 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 वाह, तमामु बढ़िया। साईं पोइ तव्हां भला रुॻो शाइरी कई या नसर बि लिखियो? सर पहिरीं शुरूआति मूं कहाणीअ खां कई। मूं शुरू में 10-15 कहाणियूं बि लिखियूं हुयूं। कहाणी खां पोइ जेको आहे मुंहिंजो शाइरी जो सफ़र आहे जेको अॼु ताईं जारी आहे। अञा बि नसर में अञा बि घणो कुझु लिखां पियो। जीअं पंहिंजी अख़बार में मुंहिंजा तक़रीबन हर हफ़्ते ते आर्टिकल अचनि था। 50 खनि कालम मुंहिंजा उहे छपिजी चुका आहिनि ऐं हूअं बि मज़मून या तासुर इहे बि लिखंदो आहियां, शाइरी हुन सां गॾु गॾु हले थी। वाह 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 वाह। साईं पोइ भला असांखे को अलाह इन खां पहिरीं जो ॿियो तव्हां खां सुवालु करियूं त असांखे अलाह जे ॾिने मां का शाइरी ॿुधाईंदा तव्हां नाज़रीन खे? हा सर, सभ खां पहिरीं जेको आहे सो कुझु चंद बैत आहिनि जेके तव्हांखे ॿुधायां थो। वाह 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 वाह।
ओजागा अखिड़ियुनि खे ओजागा अखिड़ियुनि खे ओजागा अखिड़ियुनि खे जेकी था ॾियनि जेकी था ॾियनि। सूरज के ई सच जा सदा से पसंद वाह वाह मोहबती मिड़नि सदा तंहिंजे सॾ ते सदा तुंहिंजी सदा। हा। वाह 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 वाह। अंदरि उजरा थो करे अंदरि उजरा थो करे मोहबत जो मांडाण आहे इहो उञाण सूंहं भरीअ सिंध जो। वाह साईं वाह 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 वाह। नेण कटारी नेण कंवल नेण ई नींहं उछल आहा जीवन जा सभु पल सूंहं सरापे थी छॾे। वाह छण छण छमकनि छेरियूं छण छण छमकनि छेरियूं छण छण छमकनि छेरियूं नींहं नचे जीअं मोर अंदरि कंहिंसां और मोहन शहर जी नाचणी। वाह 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 वाह। अंदरि कंहिंसां और मोहन शहर जी नाचणी। वाह साईं वाह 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 वाह। हूंदी हयाती मियां हूंदी हयातीअ में हूंदी हयाती मियां कंहिं लाइ हीर होगा पंहिंजा यार पसा आज़ादी बिन ओपरा। वाह वाह साईं वरी पढ़ो साईं वरी साईं इहो हूंदी हयाती मियां कंहिं लाइ हीर होगा पंहिंजा यार पसा आज़ादी बिन ओपरा। वाह साईं वाह वाह। रतो सूरज उभरियो रतो सूरज उभरियो रतो सूरज उभरियो झंडा पिया झूलनि ॾेई हथ हथनि में वेड़ी चा हलनि सदा सुख हुजनि दिलबर पंहिंजे देश में। वाह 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 वाह। अर्पण मुंहिंजो एतिरो जीअं सॼो जनसार घोरे घोरे घोरियां जे मूं सिर हज़ार कुसण तन करार मोहबत जन जे मन में। साईं तमामु बहितरीनु तमामु तव्हांजा जेके बैत माना ख़ेज़ ऐं फ़लसफ़ियाती बैत तव्हांजा यकीननि ऐं उन में सिंध जो जेको इल्मु अदब ऐं मुहबत जो जेका मंज़र निगारी थियल आहे तमामु ख़ूबसूरत। साईं गुल हसन भला तव्हां ज़िंदगीअ में के अदबी इदारा जोड़िया या किन अदबी इदारनि सां तव्हांजी जेका एफिलिएशन रही? साईं असुल में बुनियादी तौर ते ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजो तालुक़ु असांजी जेका अॼु ताईं जेका तरबियत आहे उहा सिंधी अदबी संगत जे ज़रिए थी आहे। वाह वाह वाह। पर मूं मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि में कयो आहे जीअं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन में उहिदेदार रहियो आहे सिंधी अदबी संगत चंदे आज़म जो सेक्रेटरी बि रहियो आहियां। बल्कि मुंहिंजी जेका शुरूआती हुई त रेलवे स्टेशन मास्टर हुउसि त मुंहिंजी जमपीर में पोस्टिंग हुई त उते जमपीर जे सिंधी अदबी संगत सां सलाह रहियसि उतां मूं घणो कुझु सिखियो। जॾहिं मुंहिंजी वरी पोस्टिंग कराची में थी त आउं कराची जे सिंधी अदबी संगत सां सलाह रहियसि उन्हनि सां बि गॾु कमु कयुमि। अहिड़ी तरह ॿिया बि काफ़ी इदारा आहिनि इल्मी अदबी जिन सां अॼु ताईं बि सलाह ॾियो। असांजो प्यार जो पोरियो इल्मु अदब जो पोरियो इन ई सिंध इन धरतीअ लाइ ऐं उन्हनि जे इदारनि लाइ। जीअं असांजी सिंधी अदबी संगत बुनियादी तौर ते उनजो तंज़ीमी तहरीकी ऐं तख़लीक़ी सफ़र जेको आहे असां उन ई तंज़ीमी तहरीकी ऐं तख़लीक़ी सफ़र खे जारी रखंदा अचूं ऐं उहो ई असां अदब शाइरीअ जे प्लेटफॉर्म ते उनखे वधायूं पिया ऐं मुख़्तलिफ़ इहे जेके आहिनि इदारा उन्हनि जे ज़रिए चऊं था त समाज धरती क़ौम वतन जी का ख़िदमत करे सघूं उहा शाइरी अदब जे ज़रिए ख़िदमत जारी आहे। वाह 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 वाह। तव्हां सिंधी अदबी संगत सां तमामु शुरू खां वठी जुड़ियल रहियो। वाह वाह। साईं जॾहिं हाणे ॻाल्हि तव्हां हिकिड़ो लफ़्ज़ ॻाल्हायो त प्यार त पोइ प्यार त यकीननि हिकिड़ो फितरी ऐं ख़ूबसूरत अहसासु आहे। भला साईं गुल हसन लाखीअ कॾहिं कंहिंसां प्यार थियो? बिल्कुलु साईं मक़बूला तालिबुल मौला साहिब जो हिकिड़ो शेर आहे त इश्क बिना इंसान जहिड़ो आहे तहिड़ो न आहे। जहिड़ो आहे तहिड़ो न आहे। हा इश्क बिना इंसान जहिड़ो आहे तहिड़ो न आहे। त इश्क खां बिना उहो चवंदा त भाउ कहिड़ो जेके वण कहिड़ो जेके हवा न लोॾियो हुजे त बुनियादी तौर ते इश्क हिकिड़ो काइनात जो फितरत जो मुतहरिक अहिड़ो जज़्बो आहे जंहिंमें सूंहं सच हुस्नाकियूं बुनियादी तौर ते शाइर अदीब जेके आहिनि न उहे फितरत जा आशिक़ आहिनि ऐं उहो उन्हनि खे ख़ालिक़ काइनात जी हर शइ में सूंहं ई सच नज़र अचे थो। उहो पोइ फितरत जा वण हुजनि नदियूं हुजनि समुंड हुजनि ॿेला किनारा हुजनि या माण्हू हुजनि। माण्हूअ सां मुहबत बि उनसियत जेको आहे सो अॻिते माण्हू खे वधाए थी। असां बिल्कुलु प्यारु कयो आहे ऐं उहो प्यारु उनजो इज़हार बि कयो आहे। पर सच पुछो न त शाइर वॾा हुस्नाक अदीब जेके आहिनि वॾा हुस्नाक आहिनि ऐं उन्हनि जी जेका इश्क जो जेको कैनवस आहे उहो वॾो काइनाती तसवर सां सलाह ॾिनी पंहिंजे धरती क़ौम वतन सां इश्क जी शुरूआति उन खां पोइ काइनात ताईं ऐं
उन करे शाइर अदीब जेको आहे उहो ॾिसंदो आहे त यार प्यार जूं पनाहूं हुजनि हिन काइनात में, सूंहं सच, अमुन इंसानियत, इहा भलाई हुजे। इहो ई हिकिड़ो इश्क जो जज़्बो आहे जेको पंहिंजे हिकु इंसान जे इश्क खां धरती जे इश्क ताईं उहो काइनाती सफ़र ताईं अॻिते वधे थो। वाह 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 वाह, तमामु बहितरीनु। साईं गुल हसन, ज़िंदगी यकीनन हिकिड़ो सफ़र आहे। बिल्कुलु सफ़र आहे। साईं गुल हसन जो कोई यादगार सफ़र जेको असां सां शेयर कयो? सर मूं ज़िंदगीअ में जीअं तव्हां उहो रेलवे में स्टेशन मास्टर तो हुन करे रेल असांजे लाइ फ्री, त मूं ॾाढा सफ़र कया वाह आहिनि, वाह वाह वाह। ॾाढा सफ़र कया आहिनि। ऐं पेशावर ताईं ऐं ही कोमरी वग़ैरह इहे, पर सिंध जूं जेके हुस्नाकियूं आहिनि न उहे मूंखे ॾाढियूं मोहींदियूं आहिनि। ऐं कोमरी वञा उहो उनजो पंहिंजो फितरत जा रंग आहिनि, पर मुंहिंजे थर जा जेके टूर आहिनि, जेके सफ़र मूं कया आहिनि, उहे ॾाढा मूंखे वणंदा आहिनि। मूंखे कारूंझर अहिड़ो वणंदो आहे जो मूंखे कारूंझर ॼण फितरत जी हुस्नाकी आहे। ऐं आउं जॾहिं कारूंझर ते वेंदो आहियां सारा सॼा थक लही वेंदा आहिनि। सही। मिठी महबूबनि जो शहरु आहे। सिंध जा हर शहर ॾाढा उन्हनि जूं पंहिंजूं अनोखियूं हुस्नाकियूं आहिनि। उन्हनि सभिनी हुस्नाकियुनि सां हिकिड़ो प्यारु आहे। ऐं ज़िंदगी वाक़ई तव्हां सही चयो आहे त हिकिड़ो सफ़रु आहे, ऐं इहो सफ़रु रवां दवां रहे थो। ऐं वरी उन सफ़र में जेकॾहिं चारि दोस्त गॾु हुजनि त उहो अञा हुस्नाक थी थो वञे। वाह वाह। त उन करे ज़िंदगी में ॾाढा ख़ूबसूरत सफ़र आहिनि, पर सिंध जी हर शहर ॻोठ बस्ती वाण में आउं वञा थो त मूंखे ॾाढो हीअ धरती जेको आहे चुमण जे लाइक़ु आहे। हीअ फितरत तरफ़ां तराशियल हिकिड़ो अहिड़ो ख़ूबसूरत असांजो ख़ितो वतन धरती असांखे मालिक साईं ॾिनी आहे जो उन जूं हुस्नाकियूं मोहे थी वाह वञनि, वाह वाह ऐं वाह उहे वाह। सफ़र में असां सां गॾु गॾु हलनि था उहे साईं नज़ारा। जॾहिं ॻाल्हि फितरत जी थिए पई, हुस्न जी थिए पई, प्यार जी थिए पई, मोहबत जी थिए पई, त पोइ असीं चाहींदासीं त साईं गुल हसन खां को रुमानवी गज़ल, को रुमानवी नज़म ॿुधिजे। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं मूं वटि पंहिंजो गज़ल आहे, तव्हांखे ॿुधायां थो। पल पल कहिड़ा पूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। वाह साईं वाह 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 वाह। पल पल कहिड़ा पूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। मधु पियाला पिया टुटी, मधु पियाला पिया टुटी, सपना थिया बेनूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। वाह साईं वाह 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 वाह। दूरीअ जा ही दर्द थिया, दूरीअ जा ही दर्द थिया, नस नस में नासूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। वाह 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 वाह। बन बन भटका पंध में, बन बन भटका पंध में, खायो तुहें जीअं घूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। आस सहारे पिया जियूं, सिंधु सहारे पिया जियूं, दिलवा चकना चूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। वाह साईं वाह वाह। पल पल कहिड़ा पूर तूं छा ॼाणी, तूं छा ॼाणी। वाह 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 साईं, तमामु बहितरीनु। साईं गुल हसन, असांजो हिकिड़ो नंढिड़ो इनिशिएटिव आहे बज़्म महिराण चैनल जे हवाले सां सिंध जे शाइरनि अदीबनि जा इंटरव्यूज़ करियूं था यादगार। असांजे चैनल जे लाइ साईं गुल हसन के ॿ दुआ जा लफ़्ज़, के नसीहत भरिया लफ़्ज़। साईं मुंहिंजो अॼु असां जंहिं दुनिया में रहूं था उहा डिजिटल दुनिया आहे, ऐं दुनिया ग्लोबल विलेज थी वई आहे, हिकिड़ो ॻोठ थी वई आहे। उन में जेके इहे मीडिया जी तरक़ी जेका आहे उन असांखे सॼी दुनिया में ग्लोबल विलेज बनाए छॾियो आहे। उन में बज़्म महिराण जे तव्हांखे तव्हांजे सॼे सथ खे आउं सलाम पेश कयां थो, जेको असांजे सिंधी इल्मु अदब आर्ट सूंहं सच खे प्रोमोट करे थो। इहो तव्हांजो वॾो हिकिड़ो ख़ूबसूरत पोरियो आहे, ऐं तव्हांजे इन पोरे खे असां सलाम पेश कयूं था ऐं अञा बि चऊं था त अञा बि हिनखे अॻिते वधो। तव्हां जेको असांजे शाइरनि, तख़लीकारनि,
फ़नकारनि उन्हनि खे प्रमोट कयो पिया, सच पुछो त तव्हां सिंध खे प्रमोट कयो पिया, ऐं इहो तव्हांजो जेका पोरियो आहे इहो ज़रूरु साफ़ पवंदो। ऐं अॼु असां हिकिड़ो बि लफ़्ज़ जेको पंहिंजी ॿोलीअ पंहिंजी जीजल माउ जी ॿोलीअ में ॻाल्हायूं था, उनजी असांखे ज़रूरत आहे। त हिन सोशल मीडिया, हिन टेक्नोलॉजी दर में जॾहिं AI जे दौर में आहियूं, त इहो हिकिड़ो लफ़्ज़ असीं ॻाल्हायूं था, वाह वाह, इहो बि ॿोलीअ जी, असां सिंधी ॿोली जी तरक़ी आहे। ऐं सही। तव्हां सिंधी ॿोलीअ, तारीख़ तहज़ीब जे तरक़ीअ लाइ कोशिश आहियो। अलाह तव्हांखे जस ॾे ऐं तव्हांजे कम खे असीं साराहियूं था ऐं तव्हांखे सलाह पेश कयूं था। महिरबानी साईं, लख कुर्ब। साईं गुलशन, सिंध जे शाइरनि, अदीबनि, नौजवाननि, ॾिसणनि जे लाइ अव्हां जेको पैगाम। साईं, मुंहिंजा सभ खां पहिरीं त आउं तव्हांजो थोराइतो आहियां त तव्हां असां वटि टंडवाज़म कई आया। तव्हांजा लख लाइक़, तव्हांजी वॾी महिरबानी। बुनियादी तौर ते शाइर अदीब उहो आहे जंहिंखे धरतीअ सां प्यारु आहे ऐं उहो धरती जी नुमाइंदगी करे थो। असां अॼु जॾहिं ॾिसूं था त सिंध सूरनि में आहे, सिंध अज़ाबनि में आहे, तकलीफ़ में आहे, त हिकिड़े शाइर ऐं अदीब जे तौर ते असांखे बिल्कुलु पंहिंजे धरती क़ौम वतन सां कमिटमेंट ऐं इश्क मुहबत जे वचन खे वरी वरी वरजाइण जी ज़रूरत आहे। ऐं धरती क़ौम ऐं वतन सां गॾु गॾु हलण जी ज़रूरत आहे, जीअं असां हिन पंहिंजे सिंधू दरिया खे बचाए सघूं, पंहिंजे धरती खे बचाए सघूं, ही ॿेला ॿनियूं महिराण जूं बचाए सघूं। ऐं हीअ असांजी सिंध सूंहारीअ जेका सदियुनि जी तारीख़ तहज़ीब सकाफ़त रखे थी, उनजे तारीख़ी तसलसल खे असां अॻिते गॾु वठी हलूं ऐं उनखे बचाए सघूं। पहिरीं तव्हांजे ख़िदमत में आउं ग़ज़ल पेश थो कयां। तुंहिंजे हथ खे चुमी गुल रखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी गुल रखियो थो वञा, सूंहं जे देस सां दिलि बखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी नेण तुंहिंजा नशीला ऐं नाज़ुक बदन, नेण तुंहिंजा नशीला ऐं नाज़ुक बदन, घूर घायो पिरी आउं कखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी हिजर जे हाव में काइनातूं जलनि, हिजर जे हाव में काइनातूं जलनि, वक़्त बेरहम ते आउं लिखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी भाकुरनि जे चपनि ते पिया गुल टिड़ी, भाकुरनि जे चपनि ते पिया गुल टिड़ी, ऐं अखियुनि खे अखियुनि ते अखियो थो वाह वञा, वाह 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 तुंहिंजे वाह वाह। हथ खे चुमी गुल रखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी नेण ॿारे छॾियां जिस्म साड़े वाह छॾियां, नेण ॿारे छॾियां जिस्म साड़े छॾियां, चाहु आहे चरियो ऐं चखियो वाह थो वाह वञा, वाह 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 तुंहिंजे वाह हथ वाह। खे चुमी गुल रखियो थो वञा, तुंहिंजे हथ खे चुमी। वाह साईं, वाह वाह वाह, तमामु हा, बहितरीनु, तमामु वरी लाजवाब। साईं गुलशन, तव्हांजी वॾी महिरबानी, लख कुर्ब। तव्हां टाइम ॾिनो ऐं अबस में महिराण खे टाइम ॾिनो, हुनजे लाइ तव्हांजा असीं शुक्रगुज़ार आहियूं। ऐं तव्हांजे लाइ दुआ बि कयां त अलाह साईं तव्हांखे मुकमल सिहत ॾे। तव्हां सिंध जा असास आहियो, सिंधी ॿोलीअ जा असास आहियो, शाइर, अदीब, दानिश्वर ऐं लिखारी, इहे सभु सिंध जो हिकिड़ो असासो आहिनि। यकीननि जॾहिं बि उन्हनि मां ज़िंदगी आहे, हर कंहिंखे हलणो आहे, ई राह रबानी आहे, पर उन में हिकिड़ो जॾहिं ख़ाल पैदा थींदो आहे त उहो ॾाढो भरणु मुश्किल हूंदो आहे। सो असां तव्हांजे लाइ दुआ बि आहियूं त अलाह तव्हांखे सिहत ॾे ऐं तव्हां सिंधी ॿोलीअ जी, सिंधी अदब जी ख़िदमत कंदा रहो, सिंधी शाइरी जी ख़िदमत कंदा रहो। नाज़रीन, अॼु जेका असांजी मुलाक़ात हुई साईं गुलशन लाखो साहिब सां, उहा पुॼाणी ते पहुचे थी। वरी ॿी मुलाक़ात जे लाइ असांखे ॾींदा तेसिताईं इजाज़त। अलाह भाई।